रुपया कष्ट कीधो। कीधो। मेहनतेन लगायो, समाजेन लगायो। वा, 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 सारी समाजेन दुर्लभ कीधो विजू। शाबास। पण परमात्मा रकात कोनी, एनच केमेले छ। हा। जो आवडे सर्वांना, तो आवडे देवाला। जो मनक्या सेन आवड जावच। हा। वो मनक्या परमात्मान आवड जावच। वा, वा। कना आये आपणे समाजेर माई, कना आये जाधव परिवारेर माई। वा। करतानी, हा, कना आये छी ना एकता रे, मारी। प्रदीप नाईक, ये हमारे मोठ्यानी सामती 501 रुपया। आणि हमारे भाई कपिल प्रदीप नाईक यादव, ये भाई सामती सुद्धा सर्व खास मारो बाप ये मंडळी माई छेनी। वा, वा, वा। आणि मोठ्यानी केरी छे प्रदेश मला, हा। सर्व खास मारो पती राजेंद्र गोतानी गोविंदा बेटा सामती, यादी आणि बेटा सामती 1001 रुपया बहुमान छ। हा। ए, दोई बेटी। कच परमात्मा दिनो तो। शाबास। पण येनच के मेलेच, वेळ दिनो ते। हा। पण वेळ निकळगी विजू। निकळगी नी भिया। आज ये धनेप। वा। ये बेसन खायेर धनेप। शाबास। आज खुर्ची बेस बेसन हानू आंगळी जर फेराव। वा। तो मारो समाज एक वेळा गोळा वे जाव। अन खरो खास मार समाजेर माई असो, वा, नेता चलो गो। शाबास। फेर कोनी मळ से मळ जाय, पण एक वेळा वेळ सेंदच भगवान। हा। वो वेळ जर निकळगी, हा, वो वेळेर माईती वेळ जर चलेगी, चलेगी। वो वेळ दुबारा आयेनी। हा, देखो। तो वेळेर माई, वेळेर माई सजा लिदो। हा। वेळेर माई हमार बेबी मोटाई सजा लिदी। वेळेर माई हमार कपिल भाई सजा लिदो। वेळेर माई हमार डोकरा हमारो प्रदीप जी नाईक सजा लिदो। वा। वेळ सजाय, हा, रण कुचू वेळ सजा। सजा। वेळ सेंदच भगवान। हा। गोरमाटी केळा टेमच बबलू भिया। शाबास। दनेम तीन वेळा चेंडी फरच। फरच, फरच। अरे चेंडी फरच। अबे। पण फरकाय वाळो लागच। हा। आ फरकाय कोनी लोक। शाबास। लोक लट लट लेलेच तुझे पिलच। वा।